एक यू चूल्हा। हाँ, आड़ै इतना यू चूल्हा है। ये मेरा चूल्हा। एक यू चूल्हा, एक वो चूल्हा अंदर। हाँ जी, एक परे ना रसोई में। एक परां? हाँ। इस साइड? हाँ। याड़ै रसोई? ना यार। एक मकान, एक छत, मेल मिलाप की बात क्यों नहीं करते तम? हैं? हाँ माता जी? हैं? बता, मार पाछै पुकार थोड़ा है, आपस में मिल करो। हाँ, सही है। देखो। क्या पता रे भाई। क्या दिक्कत आई भाई अपने के लिए? अपने के तो दिक्कत है जी कि मैं छोटा हूँ तीसरे नंबर पे। कि वो तो करा छोटे की छांट, पूरा छांट हो रही बड़े की। कै भाई हो? हाँ, मैं जी चार बहन भाई है, ये मेरी बड़ी बहन है। और दो मेरे तै बड़े है। दोनों की तो रसोई में रही। और यो मेरा चूल्हा धरया, यो माँ का चूल्हा म्हारी का। अच्छा, यो तो तेरा चूल्हा। हाँ। और भाई, यो माँ का चूल्हा तेरी का? माँ का चूल्हा यू। 12 साल तक मैं उसमें रहा कि माँ बाप का मैंने देख रखा। तो जी मेरे पे नहीं, इसमें टाइम नहीं कटा जी। हम तीन जने हो गए जी। कि 17-18 साल का तो मेरा छोरा हो रहा जी। तीन जने पे उसमें रह जांदा। मैंने यू कमरा ले लिया। इसमें ही मेरे लिए कट्टे धरे, इसमें ही ऊपर चढ़ा नहीं है, छत पे भी देख लो, सारा कुछ ऊपर धरे नहीं है। अच्छा, यो कमरा तो किस तरह ऊपर रखा। आड़े सब कुछ। तीन जने इस बेड पे हम सोण लग रहे। जो छांट हो रही है, नहीं तो बड़े की छांट हो रही, मेरी कोई इसमें कोई बात जमीन थारी बराबर बन रही है? जमीन कोई बराबर नहीं, केस चल रहा जमीन पे। केस वाली जमीन तो मेरे तै दे दी ना, न्यू कहते तेरे तै दे दी, न्यू करया कि केस वाली जमीन तो तेरी होगी, जीतो चार हो तो। अच्छा। जो केस चल रही, वा क्या की पट्टे की है क्या? पट्टे की नहीं, वो किला बेच दिया तो बात है, 30-35 साल। अच्छा। वा जमीन तो मेरे तै दे दी। अच्छी अच्छी जमीन ये जो बड़े तै नहीं हुए, अच्छी जमीन ये मैं अस्पताल में गेर के मैं चोट मार के, तो मेरे तै बाद में ये जमीन नाम करवा ली। और एक मिनट। एक मिनट, एक मिनट। माता जी, जमीन बराबर नहीं बननी चाहिए सारे भाइयों में? तीनों पे 3 किल्ले देती है, जौन सी बचती है, मैं के फकीर बनूंगी? वो तो तन्ने देखनी नाम करवाई जद। नहीं, तीन पे 3 किल्ले। तेरे पे है भाई कोई किल्ला, दे रखा तेरे पे? किल्ला जी उस पर कोई चल रहा ना, तो कोर्ट में कोई जांदा। 1.5 किल्ला हो रहा यो। कोर्ट में ना तो कोई जांदा, रजिस्ट्री उसके नाम हो रही। या जमीन है जौन सी दो भाई, एक भतीजे ने नाम करवाई, एक भाई ने, या रजिस्ट्री है। अच्छा, जौन सी नाम होने की जमीन थी, वा तेरे कोनी करा रखी तीसरे हिस्से की? वो नाम नहीं करवा। और जो डिस्प्यूट वाली है, रोला वाली, वा तेरे नाम करा दी? हाँ, वा नहीं, रोले वाली न्यू कह तो राख इसने, इसमें नहीं तो पीसे दे, टके दे, वो इसमें पीसे देंदा। 15 साल हो गए। इसने भी पूछ लो। सुन, 15 साल हो गए ना बो रखी। ये जैसा, क्या कितना रोला था, इसके मैंने नाम करवा दिया था। तो उस किल्ले ने भी बो है, यो घरों भीतर भी बो है, उसमें भी, ट्यूबवेल में भी। फिर माता जी, या बात बता, या न्याय की बात है के? यूं बनी थी बात। सीधा था बाप, उन्हें ला दिया गुंठा। गया था तो वो, पहले न्यू बता, कै बहू हैं तेरे? तीन है। रोटी देवे कोई सी? कोई सी नी देंदी, मैं तो फिर या है मेन बात तो। इन्ने काढी थी। तने क्यों काढी भाई? हाँ। मन्ने नहीं काढी थी। घर में तो देखो, कमरा तो होना चाहिए। अच्छा। अरे, पूरे चमक रात ने तो यहाँ हो जाए कर भाई। क्यों काढी थी भाई तने? हाँ। मन्ने काढी होनी जी, पूरा हिस्सा नहीं, लड़का तो करना पड़ेगा मन्ने। कपड़े लत्ते धरे, सारा कुछ धरया। देख, फिल्म में डायलॉग था, बोला, "मेरे पास गाड़ी है, बंगला, धन दौलत है, तेरे पास क्या है?" तो बोला, "मेरे पास माँ है।" माँ तै ऊपर कुछ नहीं होता। ये तीन भाई हैं, तीन बहू हैं आड़े घर में। अरे, माँ ना चूल्हा अलग टेकना पड़ रहा है। आपो करके कहा, केस क्यों मरे? मैं तो यो जो किसी ने न्यू भी कर देंगे कि इसे खुआवे, इसे खुआवे, जो बोल भी पड़ूं, इसने कर जो कुछ भी। भाई, तेरे पे भी आंगली उठी है, देख। कोई बात नहीं। तू एक तरफ तै न्यू कह छोटे की पहल हो है। हाँ। एक तरफ माता जी न्यू कह तन्ने काढी। अरे के दो टुकड़े, एक दो रोटी खाने की ना पूरा दिन में। 12 साल तक मन्ने ही खिलाई जी रोटी नहीं है, 12 साल। किसी ने रोटी नहीं आपस में इसकी बात होगी, कुछ आपस में करा। खुआई। मन्ने 15 साल अलग अलग दे दी इसने। एक एक टाइम पे एक बोलो। सबका कालजा काढ़ के 15 साल पहले हुआ। चल माता जी, या बात तो एक अलग बात है, तेरे तो रोटी कोनी खुआई, ना काढ दी, 12 साल रखी तू? हाँ। 12 साल इन्हें रखी? किसी ने नहीं रखी। किन्ने रखी? किसी ने नहीं रखी। और यू कह 12 साल रखी? ना। अच्छा, किसी ने नहीं रखी? ना, मैं सारे एक से ही तो। मैं तो, मेरी तो पेंशन भी ना खाई। पेंशन भी खाई तेरी? पीट पीट का छेद छेद का। या तू पेंशन खाएगी, हाँ। हैं? पीट का छेद का। देख भाई, मुंह की बात है। हाँ? एक मिनट, एक मिनट, रुको, आराम से रहो। हम रोला करवाने को नहीं रहे। अच्छा, इतना सुन, इन्ने मैं काढी। इन्ने काढ़ी, फिर मन्ने किसी पे रोटी। चल, इन्ने तो तू काढ़ी, राखी किन्ने? राखण वाला था मित्रपाल। हैं। मित्रपाल ने कहा, मेरी भी माँ है। वो भी तेरा छोरा है? हाँ, मैं। अच्छा, उन्ने राखी? हाँ, उनने राखी। भी उनने मुझे कोठड़ा दिया जब मैं बाहर पड़ा। देखो, या तो बुड्ढा बुढ़िया कोठड़ा भाई, हम गारंटी ना इसमें। देख, घर में और तीन कमरे ये हो गए, एक, दो और तीन, ये कमरे हो गए तीनों भाइयों के। एक उरां का, उरां का। ये यूं, और एक कमरा यूं, एक कमरा यूं, और यू बुड्ढा बुढ़िया कमरा, और चार गैस चूल्हे हैं घर में भाई। मैं कसर नहीं छोड़ता भाई, और मुझे मारी तो आंटी सुन, एक मिनट, उरा ना, उरा ना मेरे कानी। मैं थारा न्याय करवाणा हूँ, मन्ने कोई लालच कोनी क्या है। बात सुन, ये मन्ने सिर्फ एक बात बताओ, इसने तू काढ दी चल, फिर न्यू कह रहा बोले माँ की नहीं कहवै, न्याय की कहवै। हाँ, हाँ। जमीन तो बराबर की बंटनी चाहिए सब में। हाँ, हाँ। तो बराबर क्यों नहीं बंटी? बराबर ही बन रही, किल्ला इस पर। फिर वो रोला वाला भी तीन हिस्से में बांट लो। रोले वाले न्यू कह रहे हम तो, भाई, वो जान दे काम की रख, और भाई, चाहे अपनी तेरे दूसरे जो दो बेटे, उनने बताई तेरे तै भी न्यू जो जमीन नाम होने की थी, हाँ। वो सिर्फ दो जगह बांट ली उनने। किसी ने नहीं बांटी बा। यूं कहने लग रहा? ना, किसी ने नहीं बांटी। हाँ जी। ये बात मन्ने ठेके पे दे रखी और जरूर करवाई यो, यो तो जरूर करवाई। क्या करवाई है? बाप ने। हाँ, बाप ने फिर तीनों का नाम कोनी करवाई? इसके नाम किल्ला था, मन्ने करवा रखा। नाबालग था, मेरा किल्ला छूट गया नाबालग के उसमें, तो इसके नाम मैंने करवा दिया था, नहीं छूटा। हाई कोर्ट का हो, ये वो इसमें कोई केस में कोई फैसला नहीं। सुन मेरी, सुन। इस किल्ले ने मेरे तै देण लग रहे, इनका झूठा रुक्का क्या रखा? सुन मेरी, सुन बात। मन्ने केस जीत लिए ना, केस जीत लिए। बीच में नहीं बोला, बीच में नहीं बोला। उनने छोरे ने न्यू कहा, भाई, जो इधर रोले का किल्ला नहीं, तो मन्ने दे, मैं फार्म खोल लूंगा। इन्हें दिया कोनी। अच्छा। हाँ। रोला वाला ले था वो? हाँ, हाँ, ले था। पोता ले था। फिर भी सुनो, हाँ। आंटी, न्यू कह रहा, अंधेरा में बहू ने माँ कह दे नी, हाँ। चांदना में ध्यान रख लो, जब जागो तभी सवेरा। सही बात। ई बीवी, हाँ। जो रोला वाली है, सुनो, कुछ नहीं बिगड़ा। और नहीं तो न्यू कह रहा, मार पाछे पुकार कोनी। ना। एक एक इंच जमीन पर रोले मत, माणस मर जाए, बताओ। मर जा। मेरी बात सुनो। हाँ। जो नाम होने की जमीन है, हाँ। उन्हें भी तीन जगह बांट दो, तीनों भाइयों में। करूंगी। और जो रोला वाली जगह, उन्हें भी तीन जगह बांट दो। क्यों भाई? हाँ, हाँ। इसमें तो नहीं कोई दिक्कत है। एक मिनट, हैं? सुनियो, बात सुनियो, सुन, एक बात है, जब मैं करण वाली खड़ी हूँ, तो यो क्यों रोंदा फिरा? आंटी, तू चली जाएगी और यू रोंदा रह लेगा। चाहे तो तू जिंदे जी करवा। मैं जिंदे जी करवा। चाहे वसीयत बना दे, चाहे वसीयत करवा दे। चाहे अपना वसीयत न्यू करवा दे भाई, हैं? वो शराबी है जी, वो एक मिनट में पलट दिया, उसने कुछ नहीं। शराबी है, नहीं है जी। आंटी, तीनों तेरी कोख तै पैदा हो रहे हैं। हाँ, इन तीनों में फर्क ना करो। मन्ने कोई फर्क नहीं। न्यू कह रहे, एक हांडी में दो पेट नहीं होने चाहिए। ना, मैं नहीं फर्क करती। तो तू अपने कान तै क्यों भूंडी हो? तो मेरे पता नहीं ले ले इस बात का। भाई, जब गाली भी गंदी दे है। क्यों दे भाई गाली तू? गाली ना, देख, तेरी दो तीन गलती मैं नोट कर ली। तू गाली देवे है, तने घर तै काढ दिया, तने चल मान ले। अब तू न्यू कहण लग रहा, बोले भाई, मन्ने अरे, तो पर्चा दिया, तू कहो थारी, बोले, मन्ने ज्यां तै काढी। सुन तो, मन्ने मेरे कहण का मतलब यू आ के मन्ने ये काढी। काढी तो दूसरे रख लेंदे। भाई, तन्ने न्यू क्यों कही है, भाई, मन्ने इतने साल रखी, वो 12 साल तो लग गए। थाम तो काम कर रहे हो, बोला, ले बुढ़िया, तन्ने 9 महीने अपना पेट में रखे, और 2000 के हिसाब से किराया पकड़, 9 दूनी 18,000। या कोई बात है? अच्छा, स्कूटर पिट्टी तो मन्ने पिट्टी की तो, हैं? बस इब नहीं कुछ भी रहा। एक मिनट, भाई, बिगड़ा भी किमे कोनी। ईब भी माता जी। ये भी तेरा कुछ नहीं बिगड़ा। भाई, न्यू कह रहा, बोलता जाग रहा आदमी, बोल ठीक रख तू अपना। अब चाहे या किसी हो, है तो तेरी माँ, है तो तेरी माँ। मैं न्यू कह रही बेटे, जब मैं देन लग रही और माँ बाप खड़े, जो वे चलेंगे नहीं, तो उन्हीं के बखत सुनूंगी। इब आंटी तू कब है बराबर करूंगी? हाँ, बराबर करूंगी। इब तेरे दो बालकां ने दूसरे ने बताई तेरे तै न्यू न्यू कर रखी है? इब इसने तो बेरा चली तो जाके पूछा कोर्ट में, वो तो कागज चेक करा। इनका मुझे सब पता। पता है? हाँ। के कर रख्या फिर, यू बता। हाँ? के कर रख्या है? यो न डिग्री करवाई। हैं? डिग्री करवाई। अच्छा। और ये न्यू कह रहे, तेरे खातर माता किला भी कर देंगे और जुकर तू कहेगी, उकर कर देंगे। तेरे दूसरे छोरे के? हाँ। तेरा नाम कराऊंगे? हाँ। ये न्यू कहा, तेरा आधा किला दे देंगे हम। ये तेरा आधा किला दे देंगे। अच्छा। और इसका? इसे भी किला मिलेगा। मिलेगा? हाँ। रोला वाला? रोले वाला तो इन्ने जीत रख्या। नहीं जीत्या जी, कुछ न्यू कह, न्यू नहीं जीत्या। भाई सुनो, ये यार, कोई बात है? देखो, इसका तो एक इलाज है, रोला वाला जो, वो भी तीन जगह बैठ दो, जो ना होने वाली, वो भी तीन जगह बैठ दो। बिल्कुल सही है। क्यों भाई? बिल्कुल सही बात है। यो बिल्कुल मेरी है बाड़े की जगह। तू बोली है ना। बाड़े की जगह। सुन, बाड़े की मैं दिखा दूंगी। बाड़े में ये लेकर पीछे जगह है ना। अरे भाई, तम रोला में कोई किसा कांड हो जाएगा, सच तक ले जाओगे। सुन तो। तम मुंह देख रहे। तो सुन, यो इसने मेरे मैं खेड़े पे चढ़ू, इंगे ना करियो, खेड़े पे चढ़ू, जो मन्नै इसका कदी हाथ लगायो, खेड़े पे चढ़ू, उसने पीट रखी, और इसने ना भाई, उनने पीट रखी, और मैं कोनी रोटी देंदे, फिर उसका मतलब यो थोड़ा भाई तू भी नहीं देगा। हाँ। भाई, मैं तो चल नालायक है, मैं पीटा है, रोटी कोनी देंदे, तू क्यों न्यू कह है भाई, मैं कोनी देंदे तो रोटी मैं भी नहीं देंदा। जो भी सारे पीसे टके नहीं खाते में, बैंक के अकाउंट में, सारे इसके मित्रपाल के नाम है, सारा कुछ, सारा बता, मेरा खाता कड़े सारा कुछ नहीं है। एक पेंशन आवे है मेरे पे, चाहे मैं उसे खाते में कर दूं, चाहे मैं उसे खा लूं। भाई, मैं सुन रहा है, एक मिनट। कोई छना नहीं, छना नहीं। सोनू, मेरी बात सुन। जड़ा यार है, पेंशन तो उनके जाओगी, बाजू कर भी चाहे रखो। पेंशन ही से खुआई मन्नै। हाँ, फिर बात है जमीन की, जमीन बराबर बांटो। हाँ। लो जी बहन जी। रही जमीन की, नहीं, सुन, जमीन की रही बात, देख, लड़न का काम नहीं, जमीन की रही बात। भाई, मन्नै कल भी कह दिया, तो रोले वाला किल्ला हमें दे दिए। रोले वाला किल्ला जी, अरे, एक बात सुनो सारे, पहली बात तो पेंशन बुढ़िया खातर है, वा थारे खातर कोनी भाई। ना, हम तो लेंदे कोनी। ये बात है, न्यू के सिस्टम बना दिया, पेंशन भी मार दो। हम तो लेंदे पेंशन तो बुढ़िया की है। गलत है, फिर मांगे तो बालक भाई। सामान ल्या ल्या के दिया मन्नै, जब भी इसकी सॉरी बनी, सॉरी कहा, यो बांध खड़ी, कितने साल हो गए न्यारा होए ने? आप भी अपना हिस्सा मांगो। ना, सब कुछ देखा मैंने। न्यू तो बताओ, न्यू पूछे क्या साल हो गए न्यारी होए? भाई, एक मासूम शर्मा का एक गाना आया बंटवारा। मैं ले आई नहीं सामान। वो सुन ले, उसका आपको बेरा पड़ जाएगा। नहीं बोले करते। जब भी तन्ने बात कर दी मैं घर में। हाँ। और उनके हिसाब से मैं कह सकूं वो नहीं, मैं झूठ नहीं बोलती। बंटवारा। 12 साल हो गए तो न्यारा हो रहा। भाई अलग, चारा अलग, भाईचारा खिंडा खिंडा फिरे, भाई अलग, चारा अलग। करेगी भाई, इनकी माँ करेगी। आंटी, जिंदा जी कर दे तू यूं। जिंदा जी, इन्हों कह दे, जुकर थारी माँ का कर करो। मान ले भाई। या, दोबारा फोन करा यार। जो पेंडिंग केस है, मैं की बात करूंगा। जो उसका केस है, वो मैं उसका नहीं, वो किला नहीं दूंगा। वो किला देंदा भी नहीं तू। वो किला उसका दूंगा जिसके नाम से रजिस्ट्री है, क्योंकि कल ना रोला पड़ेगा ना जी मेरे ऊपर उसका आका। देख, उसका दूंगा जिसका जिसके किलो रोला, फिर मैं न्यू बताओ, कोर्ट में केस तो मेरे नाम है। मारे केस तो मेरे नाम है। कोई से ना तो न्यू पता कि कौन वकील है, कड़ा जावे, यू कड़ा आवे, किसी ना कुछ नहीं पता। आज तक मन्ने पीसे दिए। जी भाई, तू आपको न्यू का रोला वाला किला हो, वो क्यों रख रहा तू? फिर मैं तो छोड़ने लग रहा, ले लो। फिर तू न्यू क्यों कह, बोला, मैं तो उस पे दूंगा फलाना। मैं तो फिर नहीं लिख कर दूंगा, नहीं जी, कल ना कोई रोला हो जाए, नहीं तो उसका वापस वो तो एफिडेविट पे लग जाएगा। न्यू बताओ, जब तारीख पे मैं जाने लग गया, इनके नाम पूछा ही नहीं उसमें। दिए, इतकाल चढ़वाया, 4 बजे मन्ने दिए। जब यो जावा था, सुन, उस पर जावा था, क्या कहते, 400 रुपए चारों पत्थर ले लेकर जब दिए, नाबालग के नौ छूट गया, माड़ी वाली। कड़ा छूटा, कुछ है जद उसमें। चलो, नहीं छूटे नहीं सही, नहीं छूटे नहीं सही। चलो, सुन ले उसकी। सन 2015 में ये केस जो लड़ रहा था पहले का, नाबालिग थे ये। नाबालिग के बाद इन्होंने इनके नाम करवा दिया था ये केस। तो फिर सन 2014 में इनकी लड़ाई भिड़ाई हुई, चारों भाई, तीनों पांचों भाइयों की जो भी थे ये, कि भाई हमारा केस इसे इसे दे रखा, हमें नहीं दिया। हैं? फिर इन्होंने कहा कि भाई तू इसा खवा रही, हमें नहीं खवाती। वो बताओ, जब मेरा हिस्सा, अगर ये आप खुद कह रही ना, ये पिलसन मैंने इसे खवाई, जब मैं इनकी रोटी पो सकूं तो मैं खान कहाँ जाऊंगी? यही कहेंगे अगर इनकी, सुनो, इंसाफ की बात करो, जब इन्हें 500 रुपए पिलसन के मिले थे और मेरा हिस्सा ये लिए बैठी थी, मैं कोई बाप के घर से थोड़ी लाती नून मिर्च, ये नून मिर्च लावे थी, इन्होंने मैं खवाया। हैं? आज ये बताओ, सुनो एक मिनट, जब आप बोल रहे थे मैं बोली नहीं, ये बेड था सिर्फ उस कोठड़ी में। मेरी लोग हंसी लगावे थे कि चप्पल बाहर काढ़ के और बेड पे चढ़ जा। मैंने फिर भी इज्जत रखी इनकी, मैंने इज्जत रखी, हाथ जोड़े। मैं उस कमरे में 12 साल रही, एक बिजली इन्वर्टर का भी, पंखे का भी बंदोबस्त नहीं था। आप ये बताओ, इंसाफ की बात चलो, फिर भी तो हम मिल मिला के भाई, जब हमने मेरी जरूरत पड़ेगी पंचायती तौर पर, मैं तो हमने भाइयों ने बिठा के न्याय की बात तो अगर इन्होंने 12 साल खवाया होगा ना, ये मैं मानूं इनकी बात है, पर अगर इन्हें इतना दुख था तो मुझे ब्याह के ना लाते, क्योंकि पेट लग रहा, खाना तो पड़ेगा। मेरा करे हुआ है कभी तो माँ तो इनकी सीर थी, मेरे हाड़ सीर के नहीं थे जी। मैंने अपने हाड़ इन पर लुटा दिए। एक मिनट। इनकी सेवा करी सुन मैंने। तो 3 किल्ले बेचे मेरे बाप ने। और इस साइड। अपने किल्ले तो बेच बेच के बैंक में पीसे करते रहे। अच्छा, और जो नहीं वो बैंक में नहीं पाया या कोठी बनने लग रही, आज मेरा क्यों नहीं कोठी बनी? डूब कर कोठी के तेरे पीछे की 3 किल्ले बेच के सरकारी नौकर है, रोडवेज में। बोलने तो दे। यो जिसका कोठी पड़ रही और वो मेरी, सुन, मेरी बात सुन ले, ये झूठ बोल ले तो कुछ नहीं बनता। और जो झूठ भी लिकड़ आई नहीं इस बात की। सच्ची है ये बात। हाँ, सच्ची है। किल्ले बेच का जो एक पीसा भी तेरी उस पर लाया, यो किल्ला छुटवाया। 30-30 हजार वकील पर मन्ने भरे। मैं वीडियो दिखा दूं? झूठ नहीं बोलने करते। इन्होंने सब कुछ करा। इतने सीर में जमीन थी, इसमें अगर भाइयों का तीनों का हिस्सा हम बराबर देने को तैयार हैं। जब सीर की कोई चीज है तो सीर में ही बटेगी। जब से केस में किल्ला, उन पे केस चल रहा था इनके किल्ले पे, उस तक माँ बाप लड़े थे। भाड़ा तलक भी यही देवे थी। म्हारा बहुत तो सिर के बाल कटवाने का भी नहीं था, 10 रुपए भी नहीं मांग के चले थे। ठीक है, आज ये तो कह के 12 साल मैंने इनका पूरा पाड़ा। अब ये बताओ, जब हम हमारा हिस्सा भी धरो बैठे थे, अगर ना आज हमने चून भी पीसा तो आड़ा इन्होंने करा, रोटी हमने पोई, आड़ा इन्होंने करा। आज मेरी पेटी, सिर्फ पेटी संदूक, यहाँ सास ससुर रह थे, सिर्फ ये बेड वहाँ स्टोर में पड़ा था। आज जब इनके तीन बेटे हैं, तो मेरे तीन हैं, तो मैं बताओ कहाँ जाऊंगी? 12 साल में जो मन्ने मांग लिया तो मैं दुश्मन हो गया, जो मन्ने अपना हिस्सा मांग लिया। चलो तो मैं ना एक काम करो, फिर भी आंटी, सुनो, सुनो। मेल मिलाप करा के और कोशिश करते हैं। चाय ना खाया, चाह हमने। हम तो समझा सका भाई। ईब तो इनका नू है, जो तेरी समझ में तो आंदी वो बात, चल मैं दिखाऊंगी, तन्ने जगह भी दिखाऊंगी। भाई मित्रपाल है मेरा भाई, एक जाम्बे वाला, जो जिसका जमाई करनाल में बैठा है, करनाल में बैठा नहीं, वो इसकी ड्यूटी लगावे कि ये ड्यूटी पे तय उरे माँ ने पीट के जावे, पीट के जावे, फिर ड्यूटी पे ऑन ड्यूटी दिखा दे इसने, ऑन ड्यूटी दिखा दे इसने। कोई नहीं हाथ लगा। ये वीडियो में तो कोई झूठा नहीं, वीडियो में तो वीडियो देख लिया आपने। जब तो पीट लिया तो प्रूफ पूछ लो भाई, मेरे डैडी पीटते थे, प्रूफ पूछो इस पे। मेरी बहू ने भी गाली देवे, संदीप है जोन सा, वो भी उसने गाली भी देवांगे नहीं, मारे जू। आंटी, एक दूसरे ने कहोगे तो इज्जत किसकी जाओ? सबकी जान लग रही है। सबकी जान लग रही है। इज्जत तो सबकी खराब होने।